बा बोला का कहत करी घमे घमे काम हमर जोर गइल चाम। अरे कहाँ जरल बाबू करी घमे घमे काम हमर जोर गइल चाम। ले ले ऐता किरमिया गोराए वाला। लगली हाँ। इससे पहले तो कबो ना कहत रहा कि हम गोर हैं हम सुंदर हैं। अरे तो ऐसा बटले बाड़ू तो कहे की कौन जरूरत बा। अच्छा कि कंजूसी ना करता रहा। अरे नहीं हो तोहर कसम। और सुना इतने कमी ना बा भाई हम बताओ तनी ना काहे की कंजूसी करता रहा। बोला सुनो बोला। ओजन घट गइल मोर बड़ा भइनी कमजोर। कौन बतौलस? ओजन घट गइल मोर बड़ा भइनी कमजोर। ले ले ऐता कोनो टानिक मोटाए वाला। मोटाए के फेरा में पड़ल हो और का तोहार वजन वैसे ही बढ़ गइल बा और मोटाए के कहतड़ू। अरे तो हमरे चली ना जाता देखो तारा ना गिर जाता ली। अरे तो उल्टे बतियावत हो इतना मोटा गइल हो कि तोहरा से कैसे चल जाई। फैट बढ़ गइल बा तोहार कंट्रोल करा। सुना है बात बोला बाड़ू 70 के पार जो खवनी कई बार। हाँ भी है कहबा। बाड़ू 70 के पार जो खवनी कई बार। गोरी और मोटा के हमर जान लेबू। कुछ न करबा हम जाना थी तो के कुछ न करबा। अच्छा तो के करत? लेकिन एगो बात कही बोला। वो तो जरूरी कर दे बहा ना। अरे तो हम ही करतानी ना कि गांव जवार करत हो। एगो बतियाला मान भइल पायल पुरान। लो खर्चा बढ़ाऊ तू। एगो बतियाला मान भइल पायल पुरान। पे जनिया ले ले आई छम छमाए वाला। सही जान मार बा और ऊपर से काहे इतना टिटिमा बतियाओ तू तो हमार जाने ले बुका। अच्छा